हा, काई दादी? अबे तो आई, अबे तुम तार फुफा आरो छ पामण। हा। हा, दिमाग खराब मत कर। आई देनी, म काई करू? ओर दिमाग खराब म कररो छु कु, ओर दिमाग ऊच खराब करलेन जारो छे। दी दमु पामणा आये तो खाये दिनो कोनी, पिये दिनो, जूठो पड दिनो। अबे तुम्हारी मार जमाई या तो फुल बाटल लान फुल घाल। फुल बाटल घाल, नहीं तो सारी ड्रम उजलान घाल दे, समरो ये जाचे। जरा धोक तू जरा टक्कल रे। रू छु दादी, तू काई रंदी कर मत। वो आ जना म देख लू छु ले। तार जमाई पामण आरो के, आव जना वोन हाटो डपटू के। तारे फूफान डपटू कन लागे तो, तारे टांग तोड़न चूले मा घालू छू। देखू कन लागेनी, ओर वांदरी सरको मुंडेन। तारे घुसेसरे मुंडेन दाढ़ी देखरी छू काई। मारो जमाई दूर ती आरो छे। खोरा परान वोन म मेलू छू। उदे मार जमाई डिग्या। हा, डिग्या, डिग्या, देखरो छू। काई जमाई, ठीक छी का? हा, ठीक छू, तम ठीक छो सासू? हा, ठीक छू। काई जमाई, ठीक छी का? हा, ठीक छू, ठीक छू। तू ठीक छी का? म ठीक छू, म ठीक छू। तू ठीक है का? हा। जमाई, 50 रुपया सा। अरे, अरे। काई फूफा, खायर मायर काई लाया छी के? हनु ठालो हात हलातो हलातो डिग्या छी। ए, एक डझन केळा बंडी मा छे, काढ लाजो। कसो लफड़ो छी रे? आते साल खायरोच काय? बारू फूफा तू। हा। काई दादी, खाची का केळा? खाऊ छू बेटा। हा, हाले। हा, ए डोकरी है की तू काई खासे? कसो खारो रे? काई लफड़ो छी रे, काई कसो खारो छी? काई फूफा, खाची का केळा? खाऊ छू। तू लाया जकोण केळा तूच खालस गे, म खाऊ छू थाम। पेट सगत दाना से यार। पेट सगत दाना से, कसो खर्च रे मादी खाजू। पेट सगत दाना से रो, डझन केळा एक तक नहीं देन जो से खागो। अरे तम केणो कोनी फूफा, चाणो को तो तमार केळा तमेन देना कुछ थम। ए, छी, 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 ए, छी। ए, छी, छी, छी। छी, तू डाकरस जेना म खाऊंगा। छी, चाय लतार मन केळा। थम जमाई, पाणी भरला। हा, झल्ला दो, झल्ला दो। ए ठकुले देख तो, अब हिड़की आती है क्या ना? पाणी लागच पाणी। ये बा, मन हिड़की आरी छ। काई फूफा, पाणी पीची का? पाणी से तूज पी लो, उजी मन कत छे। हाँ, सरला हमार पाणी तू काई पीस ले। कम से कम एक लोटा भर लाव छू। अच्छा बाई। जमाई, ये ठोटा झला तू थम। हा, झला, झला। फूफा, धाळो ठोटा खाची के काळो ठोटा खाची, मीठो ठोटा खाची के अजी केरी ठोटा खाची? ए, घरे मा काई ठोटा कर मेले छो को, ऊ ठोटा झल्ला, खाऊं छू। जमाई, ये ठोटा तू तू। हाँ, दादी, हम म दू छू, म दू छू। तू मत खा रे बेटा। हाँ, म खाऊं नी, म खाऊं नी। फूफा, येडी खाची? खाऊं छू, खाऊं छू। तू काई खास रे हमारी येडी? फूफा, ठोटा खाची, ठोटा? हाँ, ठोटा, खाऊं छू, खाऊं छू। हाँ, तू हमार ठोटा कत खास ले? घर जान मार फूफी ठोटा खोजो। बा, कसन मारी है? अब जमाई बी ठोटा नी तो तू से तूच खा दो। लफड़ाओ। मार जमाई करा यादी सुमर देखेस नी। अब काई? तार जमाई समरो देखणो हतरीस गा? हाँ। ए, फेर जुटतो झेल लपा। फूफा सारू फुल बाटल झल्ला जा। हाँ, फुल बाटल का? हाँ। हाँ। फुल बाटल। हाँ, फुल बाटल चलाऊंगा। मना ये पर काई को डाउट लाग री छ लपणीन। ए, हाँ। फुल बाटल चाय लपण, ए 90 झल्ला। काय जमाई, फुल चाय नी काय? 90 धेर काय? हाँ, 90 धेर, 90 धेर। जमाई, फुल चाय लपण, 90 धेर। 90 धेर काय? पिसा दे। जमाई, आले, वेट छोटा। हाँ, खाऊं छू। काई, हमका ना नारंगी काई लागी कोनी सासू? लागी कोनी बापू। लागी होतो, तार बेटी सारू झल्ले जाऊं केलो तो। हाँ, अब काढ लागी कोनी बाई। हाँ। ई काई पेटेती आरो छ, गोजना तो काई ठालो को काई? काई रे, केर हिज्जत काढू छी, केर फरू काढू छी, पेट कती कराला छी? एमा हिज्जत मिज्जत काढेर काई छ? ए, पचा ई पेट कुण कीदो जरा ई? ए, ई पेट कोनी। हवे पण 90 लायो का? हाँ, 90, 90 कता लायो का? इदे 90। इदे। तो ना, 90 लागन का तो, ई 90 दिकालो छी काय रे? हाँ? तम गुडे मुडे नो रे, तमस काई 90 मंगाए, इदे 90। हाँ? 90 झल्ला कन का तो 90 पाड़ा ई यांडो जुने, ई कत्तरो लागो रे ई। ए, जमाई। ए, सासू। फूफा काय अनु यांडो यांडो करत है? फूफा यांडो काय है? फूफा यांडो म्यांडो है काय? ए, फूफा, फूफा, तार बंडी घाले जो रे। केर बंडी, काय, काय? हाँ, मार जमाई यांडो करा को। ए फूफा, ए फूफा। हाय फ्रेंड्स, सेन राम राम। म तमार फिश विनोद कुमार। ई वीडियो तमेन आस लागल तो लाइक दाबो, शेयर करो, कमेंट घालो एंड सब्सक्राइब कर लो। मन फॉलो एणो कन केलो कल तो कुणी होती। मार Facebook and Instagram. मार आईडी छे फिश विनोद कुमार कन टाइप कर कल तो मार Facebook and Instagram open हे जाच। कुणी वोमा मन फॉलो वो, वोमा तमेन सेन रिप्लाई दूचू। Okay, thank you. Sen फर हात जोड़न राम राम, जय सेवालाल, जय बंजारा, जय सेवालाल। जय सेवालाल, जय बंजारा।